মায়ের শাড়ি মেয়েরা পরতে পারলেও বাবার শার্ট ছেলেরা পরতে পারে না, কারণ মায়েদের মতো বাবার আলমারি ভর্তি জামা কাপড় থাকে না। বিদেশ না আসলে বসতামই না, ঈদ আসলে বাবা কেন শপিং করতো না। অসুস্থ হলে দেখার মতো মানুষ নাই, দেশের মানুষ শুধু দেখে মাসে হাজার হাজার টাকা কামাই। পৃথিবীর সবচেয়ে অসহায় মানুষ আমরা এই প্রবাসীরাই। বড়লোকের ছেলে মেয়েদের ঈদের শপিং নিয়ে কোনো টেনশন করতে হয় না, কারণ তাদের বাবা আছে, ভাই আছে, আরো আছে দুলাভাই আর মামা। মধ্যবিত্ত ছেলে মেয়েদের কেনা হয় না ঈদের শখের জামা। ना रास्ता मालूम न तेरा नाम पता मालूम, कैसे मेरे प्यार ने तुझको ढूंढा क्या मालूम। सीधा तेरे पास, सीधा तेरे पास, तेरे कदमों के नीचे आ गया सात समुंदर पार। मैं तेरे पीछे पीछे आ गया, मैं तेरे पीछे पीछे आ गया। ना रास्ता मालूम न तेरा नाम पता मालूम, कैसे मेरे प्यार में तुझको ढूंढा क्या मालूम। सीधा तेरे पास, सीधा तेरे पास, तेरे कदमों के नीचे आ गया सात समंदर पार। मैं तेरे पीछे पीछे आ गया, मैं तेरे पीछे पीछे आ गया। जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गया सात समुंदर पार। मैं तेरे पीछे पीछे आ गया, मैं तेरे पीछे पीछे आ